अरे बाबा के दरबार बा, सौतेला व्यवहार बा, देवरिया में पीड़ित भैया दोनों परिवार बा। काबा यूपी में काबा, इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। अरे बुलडोजर के न्याय से बाबा दसवा नाही सहमत बा। समझ रहे हो? डीजे कुंदन राजा। तो का हाल बा भाई लोग, आशा करतनी कि अच्छा होकब आ मस्त होकब। तो फिर एगो नेहा सिंह राठौर के न्यू सॉन्ग आ गेल बा यूपी में का बा। सुननी हजा कि यूपी में का बा, बाबा के दरबार बा, आ सौतेला व्यवहार बा, देवरिया में भैया दोनों पीड़ित परिवार बा। का बा यूपी में का बा। बारे नेहा सिंह राठौर तू तो गर्दा खबर दल हो, तो भैया देवरिया का खंड बा। आप लोग एकदम ध्यान लगा के सुनी आ बाबा के एकदम लीलबोरन खदेले वाली नेहा सिंह राठौर। तो भैया वीडियो के लास्ट तक एक हफ्ता हटाइब जमत। अरे केहू के चच्चा कक्का मरले, केहू के बाप मतारी बा। अरे दी बा, केहू के चच्चा का काम हरले, केहू के बाप मतारी बा। माने कि अपने में सब कोई मार पीट के अपन माने कहानी खत्म कर लेता। कोई चाचा के बाबू के मारता, आ कोई बाबू अपना बेटा के मारता। तो भैया इहे कुल यूपी में चल रहा बा। और कुल का होता है अभी न्यूज में तत्काल में। तो नेहा सिंह राठौर के जुबानी से सुन। मानवता के ऊपर भैया जात पात अब भारी बा। तो भाई लोग सुननी है कि मानवता के नाम पर अब जात पात अब भइल भारी बा। मानवता के नाम पर कुछ नहीं के, अब खाली सिंपल में मानवता के नाम पर जात पात कुछ नहीं के। भैया सब एक हो गइल बा, कोनो चीज नहीं के। यूपी में एकदम साफा खत्म बा। यही से भैया यहाँ सिंह राठौर अपना गाना के माध्यम से आप लोग सुनाओ तनी। आई देवरिया कांड बा, एकरा में कहानी खुले वाला बा। तो यही से कहते भैया लास्ट तक देखिए। अरे बाबा तोहरा त खाली आपन वोट से यारी बा। अरे ये बाबा तोहरा तो खाली अपन वोट से यारी बा, और कोई से यारी नहीं के। तो भैया यूपी में का बा सुन ल जा। यूपी में कुछ नहीं के, बाबा से खाली अपन वोटवे से यारी बा, और कोई से यारी नहीं के। वोट मिलल बस वो तने भर हितरता बा। आगे एक ही भंडा फोर नेहा सिंह राठौर का करतली बाबा के। तो भैया वीडियो में देखी। ई पटीदारी काहे बाबा कैसन तोहर लजारी बा। हाँ चाहिए पटीदारी कहे ए बाबा कैसन तोहार लाचारी बा। ए बाबा काबा यूपी में काबा। का बा यूपी में का बा। तो भैया नेहा सिंह राठौर तो बाबा एकदम लीलबोरन ओके छोड़ का एकदम गाँव गाँव है। और का कहते सुनावे भाई लोग एकदम वीडियो के लास्ट तक बनल हो। तो जल्दी से सुनावा। अरे प्रशासन के नाकामी अब सारा देशवा जानत बा। हे बाबा प्रशासन के नाकामयाबी इस सारा देशवा अब जानता। प्रशासन उ जगह खाली एकदम कुत्ता बा भैया, खड़ा रही देखत रही कुछ ना करी, एकदम नाकामयाबी बा उ जगह। प्रशासन कोनो टाइट नहीं के भैया। यही से भैया नेहा सिंह राठौर अपना गाना के माध्यम से सबके जनावल चाहता कि सब कोई जान ले। तो उ जगह प्रशासन साहब भैया एकदम नाकामयाबी बा, कोनो रोक नहीं के, खड़ा रही उजे मारकाट हो जाई। तो वीडियो में आगे देखी का भंडा फोर होता। ऐसन राम राज पे बाबा हमरो ओर से लानत बा। अरे ऐसा राम राज पे बाबा हमरो लोज लायक बा। कुछ नहीं के भैया, ऐसा राम राज का ना चाहिए भैया। काबा यूपी में काबा। यूपी में कुछ नहीं के, एकदम साफा खत्म लील बोरन भाई। यही से नेहा सिंह राठौर ये बात के सबके सुनावल चाहता। यही से गाना गा गा के सबके एकदम सुना के इंटरनेट पर भेजाता भैया कि सब कुछ सुन के जान जाओ कि यूपी में का बात। वीडियो में अरे राज धर्म के पालन में हमारा ता लागे चूक भइल। अच्छा राज धर्म के पालन में हमारा लागे चूक भइल। तो भैया चूक होइल बा यहाँ सिंह राठौर, कोनो तो तारा सब नहीं के। राज धर्म के पालन में चूक जरूर होइल बा। तो भैया तू वीडियो में बना रह जाए एकदम ऐसा। यहाँ नेहा सिंह राठौर एक एक सच्चाई की खोल के तो हम लोग के सामने दिखाए वाला वाली। तो वीडियो में देखा जाए। बाबा एक पक्ष के साथ खड़े हैं, दूसरा ओर से मुक भइल। अच्छा बाबा एक पक्ष से साथ खड़े हैं, दूसरा ओर के मुख से भइल। माने कि पटीदार में झगड़ा उझावे में कोनो कमी एक गुरले अगर 7 गो हो गई, एगो कमजोर बा तो ओके दवाई दी। ये का नाम बता गाना के माध्यम से आगे सुनी। न्याय न करबा का बाबा तोहरा से विनती हुजूरी बा। अच्छा न्याय न कर बकाए बाबा तो तुम्हारा से बिनती हजूरी बा। माने कि हरी बाबू बाबा से माने कि बिनती हजूरी करताटे कि न्याय कर बाबा। तब देखा बाबा न्याय करता ना कि सफा एकदम गिल गो बरे करता। तो वीडियो में देख ल जाए। मैं महाराज तू राजा हवा तोहर कौन मजबूरी बा। अच्छा भाई महाराज तू राजा हुआ तो आरा कौन मजबूरी बा। नेहा सिंह राठौर वही में एकदम ऐसा ऐसा गाना लिख दिया कि कोई सुन के एकदम काहे ना हंस दे। तो भैया वीडियो में थोड़ा सा खिली बा और रुक जाए थोड़ा। अरे बुलडोजर के न्याय से बाबा दसवा नाही सहमत बा। अच्छा बुलडोजर के न्याय से बाबा देशवा नहीं सहमत बा। तोहार बुलडोजर से देश सहमत नहीं के, तोहरा पर गुस्सा में बा कि तू बुलडोजर लेके उड़त ल। और आगे सुनाओ ना दीदी। काबा यूपी में काबा। का बा यूपी में का बा कुछ नहीं के, सब झंड बा भैया। तो भाई लोग ये रहा नेहा सिंह राठौर के गाना। अगर अच्छा लागल हुई तो एक लाइक करके शेयर कर दीजिए, चैनल को सब्सक्राइब कर दीजिए, पेज के फॉलो कर दीजिए। ऐसा कुल हम गाना लेके आवत रह भैया। तब मिलत नहीं फिर कोनो दूसर वीडियो के लेके। तब तक के लिए नमस्कार प्रणाम धन्यवाद।